बिहार के पावन धरती को मेरा शत शत प्रणाम। I love you, Patna. Pushpa को फ्लावर समझे क्या? फ्लावर नहीं, वाइल्ड फायर। मैं फायर, फायर, पटना की फायर। हेलो, जय जोहार संगवारी हो, सीजी मूवी वाला देखत हो आप मन, मैं हरों आप मन के दोस्त अउ होस्ट खम। देखो संगवारी हो, पुष्पा 2 ये मूवी के इवेंट जैसे होए हावे ना, शायद ही कोई मूवी के ट्रेलर लॉन्च इवेंट अइसने होए होही, पूरा जन सैलाब रहिस यार। अउ वो इवेंट में जितना भी आदमी मन आए रहिस ना, वो मन सिर्फ अउ सिर्फ अमलेश नागेश, ओ सॉरी, मुंह से निकल गे रहिस हे। गाली भैया, मेरा मुंह से निकल गई। अमलेश नागेश नहीं, अल्लू अर्जुन ला देखे बर आए रहिस हे। भाई, येला कथे इवेंट, अइसने इवेंट होना चाहिए यार। काश अल्लू अर्जुन हमरो तनी आतिस, अपन भी ना अल्लू अर्जुन के बहुत बड़े, बिग बोले तो बहुत बड़े फैन हरन। अउ ओकर सबूत ये हरे कि अभी तक अल्लू अर्जुन के जतना भी मूवी बने हे ना, वो पूरा मूवी ला अपन देख डाले हन। मोर हिसाब से अल्लू अर्जुन एकलौता अइसे हीरो हरे जेन ह ना शायद ही कोई मूवी ला कॉपी करे होही, कहे जाए तो रीमेक मूवी बनाए होही। ये बात ला तो अल्लू अर्जुन ह अपन एक इंटरव्यू में खुद ही बताए हे। ये तो हो गए पुष्पा 2 के ट्रेलर इवेंट के बात, लेकिन भाई आप मन ला एक बात पता है? नहीं। हमर छत्तीसगढ़ के डायरेक्टर मोहित कुमार साहू ह अपन आने वाला मूवी जानकी, ये मूवी के ट्रेलर लॉन्च इवेंट पुष्पा 2 मूवी के ट्रेलर लॉन्च इवेंट जैसे ही करना चाहत हवे। अब आप मन कमेंट में बताओ, जानकी ये मूवी के ट्रेलर लॉन्च इवेंट पुष्पा 2 मूवी के ट्रेलर लॉन्च इवेंट जैसे हो पाही? अभी के अभी कमेंट में बताओ। देखो यार, मोहित कुमार साहू के बात करबे त वो ह अइसने इवेंट तो करा सकथे, लेकिन पुष्पा 2 ये मूवी के इवेंट जैसे होए ना, वैसे नहीं हो पाए। बात सिंपल है, जानकी के ट्रेलर लॉन्च इवेंट हो सकथे, लेकिन पुष्पा 2 के इवेंट में जैसे जन सैलाब रहिस ना, वैसने जन सैलाब जानकी 2 के ट्रेलर लॉन्च में होना नामुमकिन है। काबर कि भाई, फैंस तब आही जब हीरो के फैन फॉलोइंग रही, अउ दिलेश साहू के फैन फॉलोइंग नहीं के बराबर है। बात रहतिस अमलेश नागेश के, तब बात अलग रहतिस। काबर कि भाई, अमलेश नागेश के ओकर फैन फॉलोइंग अलग हावे, ओकर डाई हार्ड फैन फॉलोइंग हावे, ओकर लिए तो जान भी हाजिर रहथे। अउ अमलेश नागेश ह ये फैंस मन ला अइसने नहीं कमाए, बहुत ही मेहनत से कमाए हावे। तो आप मन कमेंट में बताओ, मोहित कुमार साहू ह पुष्पा 2 जैसे इवेंट कर पाही कि नहीं, कमेंट में बताओ।